मां खिलंदो आहियां पर मुंहिंजी खिल कंहिं कर्ज़ वांगुरु आहे। अदा करियां थो हर कंहिं अॻियां पर अंदर ख़ाली थींदो वञां थो। रातूं मूंसां सवाल न थियूं कनि, सिधो ज़ख़्म खोले वेहनि थियूं ऐं मां ख़ामोशी सां हर दर्द क़बूल कंदो रहंदो आहियां। कंहिंखे छा ख़बर दिल रोज़ केतिरा भेरा टुटे थी ऐं मां हर भेरे नई तरह सां गॾु करणु सेखारियो आहे। मूं उम्मीद खे बि चयो हो थोरो आराम कर, पर उहा ज़िद करे थी, चवे थी छॾे नथी सघां। माण्हू चवनि था वक़्तु सभु कुझु ठीक करे छॾींदो, पर वक़्तु त सिर्फ़ यादूं तेज़ करे थो। कॾहिं कॾहिं लॻे थो मां पाण खे पाण खां ई परे करे छॾियो आहे। न ख़ुशी सुञाणा थो न ई पंहिंजो दर्द। ख़ामोशी हाणे मुंहिंजो नालो थी वियो आहे ऐं अकेलाई मुंहिंजी सुञाणप। जेको बि अचे थो बसि ॾिसी हलियो वञे थो। ऐं दिल तूं बि केतिरी ज़िदी आहीं, टुटण खां पोइ बि जीअण चाहीं थी। शायदि ज़िंदगी इहो ई सबक़ सेखारे थी त हर जीअरो इंसान उदासी आहे ऐं मां बसि जीअंदो रहां थो, न कंहिं उम्मीद लाइ न कंहिं शिकायत लाइ।